हाय आईर मोर एबे जाऊछु खड़ा को माने चिकिली गाँव खड़ा को आबे आप देखिए लोक मैंने किपर कम कर वास्तव गाँव प्रकृति कितने सुंदर या कहवाक पड़ोनी आप निजे देखिपे ये मो आई मो सह जाऊँच खड़ा को गोटे कोदला धरिकी एबे वर्तमान कहीं आप तो जानते स्त्री लोक मान चली हाँ मु कौन कहबी आ गला बेले रही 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 कथा ही जाउछथि आपण देखि पारथुवे आम खला जोटा कि एबे ताला पड़ी आ मुआई भी कथा हेबार व्यस्त तेणु मु सेकेंड बुलिकी एई बाट रास्ता दे पहुँची गले यही देखो आई पलि आसले आ मो हाथ कोदाला धरी देले गछ लगेवाई आ मत गछ लगे बहुत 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 भल लगे से तो एबे बोर्ड एग्जाम चलती तो मु खला पलैली देखिपे केते सारा आंब छोट छोट आंब पड़ी जोटा कि मु गोटे कि मो हाथ में धरती आबे मु धोईकी टेस्ट करने को जाऊँगी इडी आंब किंतु आंब तो खाइबार इच्छा तो अच्छी जहाँ हो तो एबे आहरी भी मु खोजुली जे कौटी आंब आ बड़ आंबे पड़ी बा कि मिललानी से मत छोटा आंबटा खाया पड़ा ये आप देखिपे माई कोदाल खोलिकी कलरा मंजी लगे चेष्टा कलरा मंजी लगौंट ये आई गछ बुली बुली देखुं कहते पानी ना बोली मुझे बुलूँ चारिड़े गछ देखुची केमितिका कहीं एग्जाम टाइम रे मु खला को आसी पान नथली जोथि मु बहुत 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 मिस करथली एबे आपण माने देखुथिबे हमर केती जे एलोवेरा प्लांट लागिछि आ केते गुडिक साग गछ मध्ये लागिछि कदली गछ मध्ये लागिछि बहुत प्रकार गछ हमर लागिछि एठी हमर पानी रखा होछि आ पानी